नमस्कार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे भारती देवांगन ब्लॉग में। और हमन दोनों कोई देखो तैयार हो हन, कहीं जात हन हमन ह, बाबू भी तैयार हो हे, गर्मी हे तेकर वजह से डेली यूज करथे वो वाला कपड़ा पहने हे। यही करो, इसे चालू। हाँ, ऐसे ही चालू कर, एकदम गर्मा थे, आज एकदम गर्मी बढ़ गई हे। चल, चल, बंद करो, चालू। हाँ, तो जात हन संगवारी हो, कहाँ जात हन, रास्ता में बताबो, तो आगे ब्लॉग में बने रहो। प्रीत राजबाड़ी, चेर बैकुंठपुर। तो संगवारी हो, हमन रास्ता में हन, हमन अर्जुंदा जात हवन, वो बैंक में काम रहिस ना, ओकर कारण। तो गाना चलत ना, ओकर वजह से ना मैं हा बाद में बोलत हूँ संगवारी हो। तो बंद करल के हम नहीं करिस हे, गाना धुन में रहिस हे, गाना गाहूँ कहिस हे, तभी दोनों कोई हमन गाना गाबो। ओला शॉर्ट वीडियो में डालहूँ मैं हा, है ना। बाबू भी एकदम टुकुर टुकुर देखत हे ओदे। प्रीत राजबाड़ी, चेर बैकुंठपुर। तो संगवारी हो, हमन अर्जुंदा आने वाला रहे हन, तो यही आ चुके हन अर्जुंदा, काम से आ हन। हस्बैंड जी बैंक गे हे, बैंक ऑफ बड़ौदा हन हमन, थोड़ा कुछ काम हे ना, मतलब मोरे काम हे समझ, तो आ हवन, तो मैं बाबू ल पकड़े हूँ, तो अंदर में गे हे, थोड़ा सा बंद रहिस ना, तो फिर पूछे ल गे हेवे अंदर में। हमन बाबू सन हावन, एकदम धूप हे ना, तो ओकर वजह से एकदम ज़्यादा गर्मी भी हे, गर्मी एकदम बढ़ गई हेवे। ए, नहीं, चलो जय जोहार बोलो। इधर देखो, छी, छी गंदू, छी गंदू, बहुत गंदू है। तो आगे ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अंदर तो मैं नहीं जात हूँ अभी, मैं यहीं गाड़ी में बैठे हूँ बाबू के साथ। हेलो बोल दो बाबू, ऐसो ना। तो नीचे नीचे ढाला दिखाते, चुप्पे चाप हे। तो आगे ब्लॉग में बने रहो, है ना। यहाँ ये दे, यही घर हरे, उधर हस्बैंड जी जात हे, मैं भी चलत हूँ यहाँ। तो अंदर जाके मिलते हैं। आगे हन, ये दे बाबू सो हेवे, ओमन हा वो साइड के हे, थोड़ा लाइट कम हे ना, तो ब्लर मारत हे। मैं देखा दे, ब्लर मारत हे। तो संगवारी हो, मोर भतीजी हरे ये हा, तेकर यहाँ हम छोटे से बाबू आहे ना, तो देख लेबो करके मुलाकात करे बर आहन हमन ह। ये बाबू हरे, मतलब मैं, मोर नाती हो, ये हा मोला नानी बोलही। इतना जल्दी हमर नानी नाना बन गे। अब हमर यहाँ बाबू ला मामा बोलही हा। दे मस्त क्यूट हे, देखो और कमेंट करके बताहू। चल ना। कौन सा क्लास में है, बता ना ते। आते हैं। एकर भाई का? नहीं, एकर हे हरे। सास के बेटा हरे ना। बिदा बिदा मांग रहे ना मन, हाँ, अब जात हन जोर से बोला था, जोर से बोला। तो जोर से बोला था, बिदा बिदा मांग रहे हैं, जात हन घर। तो जोर से, हो गए जोर से। अब जात हन, बाबू एदे सो गे हवे। टाइम हो गए ना। ए हा, हे बर गे रिहिस, का बोलथे, सामान बर गे रिहिस, अउ अंदर में मैं ब्लॉग एकर कारण नहीं बना हूँ। लाइट कम रहिस, ब्लर मारत रहिस मोबाइल हा। सही में जी, ब्लर मारत रहिस मोबाइल, ओकर से दिन ही करे हाँ। तब चलथन हमन हा घर। लेना जी, खोलना तब तो खुलही। त हमन जाथन अब। मम्मी वो साइड अकेला होही ना घर में, होटल बर्तन साफ करे। नहीं, नहीं, ब्लॉग में बंद कर लेते हैं। तो ब्लॉग में बने रहू। तो संगवारी हो, वहाँ पास किराना दुकान है, वहाँ से किराना सामान निकलवा रहे हैं और फिर बाबू पकड़े हैं। हमन आ लवली रेस्टोरेंट अर्जुंदा रोड में है। लेना चिल्लाना था। भैया। ये तो देखा तो। तो डोसा। ये बाबू। और कोई कितना झन खाओ अभी। अच्छा दिखे से नहीं, टेस्ट अच्छा रहना चाहिए, ऊपर के भी बनेंगे। काला ये वाला नहीं है, जल्दी खराब हो जाता है। ले, ये ले, ये ले, सूखा वाला ले। ये ला। एला आधा, एक पाव ले, ले, ले। अरे नहीं, मतलब बोला, अभी ला एक पाव ले। हाँ।